अब की बार कांग्रेस सरकार। म्यूजिक बाय मेवाड़ी ब्रदर्स। कांग्रेस का नेता नंबर 1, इसका नेता नंबर 1, नेता नंबर 1 क्लास 3 बेटी नेता बन के अब के आवेला, अब के आवेला ये कांग्रेस का नेता नंबर 1, इसका नेता नंबर 1। नेता नंबर 1 के अब के आवेला ये कांग्रेस का नेता नंबर 1, इसका नेता नंबर 1। आचा विकास कराया जनता भेजो मनडे बाया, भेजो मनडे बाया, राके वो जनता ने साथ में यो साथ निभावेला रे अब के आवेला, आवेला आवेला ये कांग्रेस का नेता नंबर 1, अब के आवेला ये कांग्रेस का नेता नंबर 1, इसका नेता नंबर 1। बड़ा बड़ा कॉलेज और खूब खुला दिया जीरे अब के आवेला, आवेला आवेला ये कांग्रेस का नेता नंबर 1, अब के आवेला ये कांग्रेस का नेता नंबर 1, इसका नेता नंबर 1। काम चलाया, ने नरेगा काम चलाया, गरीबा